त मैं गलती करे हूँ, ओकर लिए यही तरफ सॉरी बोलहूँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है भारती देवांगन ब्लॉग में एक नए वीडियो के साथ। तो संगवारी हो, आप मन कल के वीडियो में बहुत मया दुलार दे हो, ओकर लिए दिल से धन्यवाद आप सभी संगवारी मन ला। तो संगवारी हो, आप मन के कल भी वीडियो में देखे हो कि आज हमन बताबो ऐसे करके लव स्टोरी पार्ट 2 बताबो बोले रहे हन। तो थोड़ा से ना बिजी के कारण हमन वो वीडियो नहीं बना पान संगवारी हो, ओकर ले दिल से माफ़ी मांगत हूँ मैं। हाँ, मतलब एकदम ज़्यादा काम हो गए रहिस ना, मतलब सुबह सुबह वो चले गए होटल, ओकर बाद हमन नहा के बनाबो बोले रहेन वीडियो, तुरंत नहीं बनाहन वीडियो, मतलब आज बनाबो सुबह कन, मतलब 9 बजे नहाबो, ओकर बाद बनाबो बोले रहेन वीडियो। तो फिर पापा बुला लिस, नाश्ता वगैरह बनाना रहिस हे ऑर्डर वाला, तो फिर तो चले गए वहाँ से। वहाँ से इसे फिर 12 बजे, 12:30 बजे के आसपास इसे जल्दी आ गए, काबर कि काम से ओला सगाई में जाना रहिस हे। तो फिर वही बनाबो बोले रहे हन, तो फिर थोड़ा से मैं गुस्सा हो गया, मुँह फूल गए मोर। मोरो भी गलती है, मैं थोड़ा थोड़ा बात में ना एकदम बुरा मान जाता हूँ। मोर भी गलती है, मैं एक्सेप्ट करता हूँ कि मैं गलती करता हूँ। और ना गलती मोर रहे चाहे ओकर रहे, हमेशा ना वही ला झुके ल पड़थे, ऐसा हो जाथे। तो मोर भी गलती है संगवारी हो, तो मैं ना कभी ना एकदम ज़्यादा फुलो देता हूँ अपन मुँह ला, है ना। तो ऐसा नहीं करना चाहिए मोला। और संगवारी हो, मुँह एकर कारण फुलो रहिस मोर, है ना, मोर वीडियो, वो मतलब कि वीडियो नहीं बन पाइस, वहाँ से कॉल आ रहिस हे कि कपड़ा प्रेस कर दे मोर, ऐसा करके। होटल गे रहिस, वहाँ से टाइम नहीं मिलतिस, ओकर कारण फोन कर रहिस हे। तो फिर मैं, हाँ, थोड़ा सा टीवी ल बंद कर देथों, आवाज़ आथे। आशीर्वाद ग्रहण कराएं हमारे। पंखा थोड़ा कम कर देथों। कॉल कर रहिस हे, प्रेस कर दे, जैसे कि मोला टाइम नहीं मिले, तो मैं कपड़ा प्रेस करे हूँ। फिर वो बोलिस हे, मतलब गाड़ी निकल गई है, जल्दी जाए लगी, वीडियो नहीं बनाने सके, तो मोर मुँह फूल गई, वीडियो नहीं बनान कहाथे से, ठीक है। तो फिर तहन ले चल बनाबो किस, तब अइस तहन तुरंत ऊपर में गे हन, ट्राइपॉड लगाइस हावे, तहन ओकर बाद बोलथे, मतलब मी हा थोड़ा जोर जोर से का का बोल दूँ ना, हाँ, कि एकदम से करस नहीं यार काम ला, जल्दी से वीडियो बनाबो कथे, जैसे जोर से बोल दो तो गुस्सा लगे, तो मोला फालतू आदमी समझाते हैं, मोर तो काम धाम रहे नहीं। हाँ यार, बहुत काम करथो, हाँ, लेकिन मैं कुछ ज़्यादा ही बोल देता हूँ, यही गलती रहिस हे मोर, है ना, मैं कुछ ज़्यादा ही बोल देहूँ ओला, तहन मोर मुँह फूल गे एकदम से। मनाइस भी बहुत मनाइस हो, मैं रो डरे हूँ, ऐसने रो डरे हूँ, एक ना कुछ भी कोई भी बोलथे ना, त आँख से आंसू निकल जाथे, मतलब शुरू से आदत नहीं है सुने के। तभी घर में भी कहीं कुछ बोलत रहिस ना वहाँ मइके में, तब थोड़ा बहुत तो घर में सुनाथे छे, है नहीं, तो फिर बोलत रहिस तो मैं एकदम रो डरे हूँ। यहाँ पे ऐसी, घर में तो कोई है ऐसे जाने नहीं कि हमें झगड़ा वगैरह होता नहीं सकी है, लेकिन कुछ कहीं बोल देथे ना तो मैं रो डालता हूँ। हाँ, तो वही बात रहिस हवे, तो मोरे गलती रहिस हे, वो मनाइस भी है, लेकिन मैं माने नहीं हूँ और सगाई में चले गए, तो यही बात रहिस हवे। तो मैं गलती करे हूँ, ओकर लिए यही तरफ सॉरी बोलहूँ। तो आप मन कमेंट करके जरूर बताहू कि मोर गलती हरे कि नो हरे, ला कमेंट करहू। और आप मन एकदम ज़्यादा वेट करत रहे हो आज के वीडियो के लिए, तो हमन नहीं बना हन संगवारी हो, ओकर लिए माफ़ी दू। कल जरूर बनाबो, पक्का अपलोड हो जाही कल 5 बजे, शाम को 5 बजे, है ना। तो यही बताए बर आप मन थोड़ा से वीडियो बनाहूँ मैं हा। और अभी टाइम भी नहीं मिलत है, मम्मी चले गई है होटल और वो भी नहीं है ना घर में, ओकर वजह से दुकान देखना पड़त है मोला। तो मैं वीडियो नहीं बनात हूँ आज, इतना ही बनात हूँ वीडियो ला। तो कैसे लगिस हे कमेंट जरूर करहू, और अच्छा लगिस होही तो भर भर के लाइक कर दूहू, शेयर कर दूहू और साथ में सब्सक्राइब कर दूहू संगवारी हो। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़।